जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज है नवरात्रि के पहला दिन और आप सब मन ला हमर साइड से नवरात्रि के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। तो दोस्तों, अभी हमन पहुँचे हन खल्लारी माता मंदिर, महासमुंद कर है ना, 25 किलोमीटर दूर में है महासमुंद से। तो वहाँ पहुँचे हन माता के दर्शन करे बर। नवरात्रि के पहला दिन है, तो माता के आशीर्वाद ले बर पहुँचे हन संगवारी हो। यहाँ पास आप मन देख सकते हो, अभी भीड़ थोड़ा कम है, काबर कि आज नवरात्रि के पहला दिन रहिस हे, तो थोड़ा कम रहिस हे। यहाँ पर आप मन देख सकते हो, एक बहुत ही नया चीज मैं देखे हों। यहाँ पे कुम्हड़ा वगैरह बहुत सारा रखे रहिस हे, तेला जितना भी भक्तगण आत रहिस हे ना, ओमन एक एक ठन कुम्हड़ा जो अब जितना जेकर शक्ति है उतना उठा के लेके जात रहिस हे ऊपर, काबर कि भंडारा बर लगत होही कुम्हड़ा वगैरह, एकरे बर आए होही कुम्हड़ा इतना सारा। तो सबो झन एक एक ठन पकड़ के ऊपर ले जात रहिस हे। तो इसने सारा कुम्हड़ा जो है ना, वो भंडारा बर वो ऊपर पहुँच जाथे। तो अच्छा ये तरीका है, मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे देख के। तो संगवारी हो, सीढ़ी के एक बहुत ज़्यादा अच्छा बात है रहिस हे कि ना, एमे ना नंबर लिखे रहिस हे, तेकर से सब झन ला पता चल जाथे कि कतना सीढ़ी चघ गे हन और कतना बाचे है। तो वो ज़्यादा अच्छा सिस्टम मोला लगिस हे। और ये जो सीढ़ी है, ये ना नया सीढ़ी बने है और जो पुराना जो रास्ता रहिस हे, ओला अभी बंद कर दे गे हे, वो में कोई नहीं जाए। और ये जो नया रास्ता है, यही से सब झन चढ़थे। और ना संगवारी हो, यहाँ रोप वे भी चालू होने वाले हैं और अभी चालू नहीं होए हैं, थोड़ा टाइम लगही लगथे, कुछ साल और। तो अभी तो चालू नहीं होए, पर यहाँ भी रोप वे की सुविधा चालू होने वाला है संगवारी हो। यहाँ पे दुकान बहुत ज़्यादा सुंदर सुंदर सजे रहिस हे, काफ़ी अच्छा अच्छा ओमे भगवान के चढ़ाने के नारियल और श्रृंगार के सारा सामान सब मिलत रहिस हे, फूल पत्ती वगैरह। यहाँ पे हनुमान जी के शायद बहुत बड़े से मूर्ति भी रहिस हे। मैं तो पहले बार आए रहे हों ए साइड, बहुत कम आना होथे हमर महासमुंद साइड, तो ये तो पहले बार रहिस हे हमर ये मंदिर आए रहे हन, बहुत ही अच्छा लगिस हे। तो आप मन भी जरूर आहू संगवारी हो एती घूमे बर। यहाँ पे एक झन आदमी रहिस हे, दे सांप ला ऐसे पकड़े रहिस हे और ऐसे पैसा वैसा मांगत रहिस हे। तो सांप ला देखे बर मोर हस्बैंड वहाँ पास गिस और पैसा भी दे दे रहिस हे। एक ठो कुम्हड़ा हमन भी पकड़े हन, आप मन देख सकथो कि एक हाथ में कुम्हड़ा, एक हाथ में कैमरा लेके चलत हन। सीढ़ी चढ़ते जा रहे हैं। काफ़ी थकान भरा है, लेकिन मज़ा आ रहा है। दूसरे मंदिरों की अपेक्षा यहाँ पर एक अच्छी बात है कि यहाँ सीढ़ियों में नंबरिंग किया गया है और नंबरिंग करने से आदमी टारगेट सेट कर करके ऊपर चढ़ रहे हैं। 50-100 में हम लोग रुक रहे हैं। तो संगवारी हो, वो कुम्हड़ा जो हमन लाए हन नीचे से, तेला अब दे बर जाथन भंडारा कन, और हमन अपन पहुँच चुके हन। थोड़ा सा बस सीढ़ी बाकी है, और यहाँ पे आप मन देख सकते हो, रोप वे थोड़ा स्टार्ट होने ही वाला है, कुछ कुछ तैयारी शुरू हो चुके है रोप वे स्टार्ट करे के। तो यही कन भंडारा वगैरह होथे। आप मन देख सकते हो, यहाँ पे पहुँच चुके हन हमन मंदिर। बहुत ही ज़्यादा सुंदर मंदिर रहिस हे और बहुत ज़्यादा सीढ़ी हमन चढ़ के यहाँ पर पहुँचे हन संगवारी हो। अब 100 सीढ़ी बस अउ बचे है और बहुत ही ज़्यादा शानदार मोला लगिस हे मंदिर तो। तो संगवारी हो, माता के दर्शन करने के बाद हमन आए हन अभी ज्योति कलश देखे बर, और बहुत ऊंचाई में हन अभी तो हमन। आप मन ला यहाँ से व्यू भी दिखाहूँ, बहुत ज़्यादा सुंदर लगिस हे व्यू भी। नीचे से पूरा एकदम छोटा छोटा दिखत रहिस हे सबो चीज, पहाड़ और सारा बहुत ग्रीनरी रहिस हे। यहाँ पे अपन ज्योति कलश देखो, कतना सारा ज्योति कलश यहाँ पे जलत हे। अउ देखो कतना सारा रहिस हे, यहाँ पे तेल के डिब्बा वगैरह रखे रहिस हे। यहाँ पे आप मन देख सकथो, बहुत ज़्यादा अच्छा व्यू रहिस हे। आप मन भी जरूर आहू संगवारी हो, अभी नवरात्रि चलत हे, स्टार्ट ही होए हे, तो आप मन यहाँ पे आके जरूर दर्शन करो, माता रानी के आशीर्वाद लूहू। संगवारी हो, यहाँ पास घूमे बर बहुत सारा जगह है। आप मन छोटा छोटा जगह है और पूरा घूमते घूमते आप मन ला पूरा दिन आप मन के बीत जाही। अभी हमन जात हन दंतेश्वरी माता गुफा, और आप मन देख सकते हो बहुत सकरा सा यहाँ पर रास्ता है, बहुत ज़्यादा पहाड़ पहाड़ से काट के यहाँ पे रास्ता बनाए गए हे। और देखो, यही रास्ता में अब गुफा कन जात हन, वहाँ पे माता के मंदिर यानी कि मूर्ति रखे हे, तेकर कन अभी अब हम जात हन। रास्ता बहुत ज़्यादा सकरा टाइप के रहिस हे, पहले तो सोचे रहेन कि शायद जा पाबोन कि नहीं, तो रास्ता अउ बहुत ज़्यादा कठिन से कठिन होत जात रहिस हे। आप मन आगे वीडियो में देखहू संगवारी हो, और वीडियो ला लास्ट तक देखहू, आप मन ला बहुत ज़्यादा अच्छा लगही, कुछ नया देखे बर मिलही। चल। चलो। हे प्रभु, हे भगवान। कहाँ है? ये मंदिर। अरे भीम पाँव, ये तरफ है, इधर से रास्ता है कहाँ से नीचे? संगवारी हो, आप मन भी कर लो दर्शन माता के। अब हमन जात हन भीम पाँव देखे बर, और बहुत सारे छोटे छोटे चीज़ है, जैसे कि डोंगा पत्थर भी है यहाँ पर, तो वो सब ला देखे बर जात हन। आप मन देख सकते हो, बहुत ज़्यादा चट्टान चट्टान रास्ता हो गए है, और भी कठिन से कठिन हो जात रहिसे रास्ता हा। संगवारी हो, इही ला किथे भीम पाँव के निशान है, भीम के पाँव के निशान, और बहुत ज़्यादा बड़ा बड़ा रहिस हे। आप मन देख सकते हो, किथे कि यहीं से भीम हा जो छलांग लगाए रहिस हे, तेकर सेती इतना ओकर पैर के निशान यहाँ पे पड़ गए रहिस हे पहाड़ में। और यहाँ पे बहुत ज़्यादा उधर खाई रहिस हे संगवारी हो, और ना बहुत ऊपर में रहेन हमन, तो बहुत ज़्यादा अच्छा सनसेट व्यू आप मन देख सकते हो। और यहाँ पे अपन अभी आ गए हैं डोंगा पत्थर में, और डोंगा पत्थर ला देखो कितना ज़्यादा विशाल है। और डोंगा पत्थर की ही खासियत है कि ना, ये ना छोटे छोटे पत्थर के ऊपर पता नहीं कैसे बैलेंस बना के ये पत्थर ऐसे टिके हुए। यहाँ पे श्री राम, लक्ष्मण और सीता के यहाँ पे मूर्ति रहिस हे। तो संगवारी हो, यही लास्ट जगह रहिस हे, और अब हमन ना घर जाबो ना, पूरा हमर समाप्त हो गए रहिस हे, जितना घूमना रहिस हे उतना। और शाम भी होत रहिस हे, तो हमन ला जल्दी निकलना भी रहिस हे। और जात जात हमन ना यहाँ पे भंडारा होत रहिस हे, वहीं पे प्रसाद ला ग्रहण करे हन और जाए गए हन। तो संगवारी हो, आप मन ला मोर छोटा सा व्लॉग वीडियो कैसे लगिस हे, अच्छा लगिस हे होही तो संगवारी हो, मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करू। तब मिलबो एक नया व्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।